अस्सलाम वालेकुम टाठियो बच्चो। आज बे सोन मौजू हसन शाह खोयामी युस अस रात पोर कि यह लकचार पे वारिया जहीन तो बे शौकीन तो अम दिस अस दीनच तालीम दिस तो यह अरबी तो फारसी जानन वोल ते दपान ये हसन शाह खैमो अम सद वक्त ये रणबीर सिंह राज वजीर पनुन गवर्नर लुकन सत नाकार वर्ताव सपदान दपान तमन दोहन लुकन सत बड़ वर्ताव युस लुकन सत तुम करान तुम जुल्म लुकन पे करान। हसन शाह खोयामी सूज महाराजस अख चिट्ठ अक दो गई कम अम सूज अमिस महाराजस कस महाराजस महाराजा रणबीर सिंहस सूज अम अख चिट्ठ अत मज लुकन हुंद हाल लिखमुत अम चिट्ठ परित बदलो महाराजन पनुन वजीर यानी कि युथु हसन शाह अत मज पनुन हाल लिख कि ये हसा लुकन सत जुल्म सपदान उमन सत रुत व्यवहार कर कहें तो इमो बदलोवुक पत यह वजीर। अत वक्तस मज आव लारन साहब कशीर सठा रुत अंग्रेज अफसर दपान अम सात आय और अंग्रेज अफसर बड़ रुत तमिस नाव लारन साहब तम रोट हसन शाह पानस सत जमीनस पैमाइश करन वोत सो प्रथ जाय पे पट कर तम लारन साहबस कशीर जबान तो कशरन हज सठा जान ये हसन शाह तम पानस सत रोट क्योंकि हसन शाह वारिया कशुर ते जाना यह वारिया जबान जाना दपान जमीन यम सात मेना पैमाइश करन गई मेनुन कह चीज तो अम रोट यह पानस सत तो अमुक वजह अमुक नतीज द्राव यह कि युस यह लारन साहब अम क्या कर अम ते हिच कशर जबान तो अमिस गई अत सत सठा जान। हसन शाह पंजाब तो अफगानिस्तान किन तरफातन ते फ्यूरमुत दपान यह पंजाब किन ते सफ़र कोरमुत अफगानिस्तान किन यानी कि यह तरफ तरफ वोतमुत हर कुन जाय अत तमिस वारियाहन बुजुर्गन सत मुलाकात सपदमुत दपान अम सत वारियाहन जायन यम सफ़र कर्मत तो अमिस वारियाहन लुकन सत मुलाकात कत बात अत सपदमज। हसन शाह खोयामी तवारीख दान यानी कि यह तवारीख लेखन वोल तो तवारीख जानन वोल तम लिख तवारीख फारसी नसरस मज यानी कि अम कोर युस यह तवारीख अम कोर अत फारसीस मज तर्जुम अम सज तवारीख हसन वन दपान युस तवारीख दान हसन शाह युस अम सज तारीख अत वन तवारीख हसन अत चोर हिस्स यह चोरन हिस्सन मज आमज डिस्ट्रीब्यूट करना यानी कि चोरन हिस्सन मज अत चोर हिस्स आमत करना तो गोडनिकिस हिस्सस मज कशीर हंस जोग्राफिया दिन आमज दपान युस अम सज तवारीख अत मज गोडनिकिस हिस्सस मज कशीर हंस तवारीख आमज दिन तथ वन जोग्राफी दिन आमज यानी कि जमीन यथ मज मेन तथ हिस्सस वन जोग्राफी हिस्स जियोग्राफी जियो मीनस अर्थ बालन कोहन नागन मंदिरन मशीदन गोफन जानवरन तो जानवरन हुंद हाल अत मज लिखमुत यानी कि युस अम यह तवारीख लिख अम लिख अत मज जानवरन तो जानवरन हुंद नाव जानवर अख जानवर जानवरन वनो एनिमल तो जानवर गई यम वुडो आसन तुलान गो ज लफज जानवर तो जान अम अत मज तुहद हाल लिखमुत ये मज कुम कुम बाल कुम कल कुम मंदिर या कुम मस्जिद ये गोफन हंद नाव अम सज जोग्राफी जमीन हिस्स लिख अत मज उहद हाल बोमुत कशीर हंज वपद ति दर्ज कर दुयमिन हिस्सन मज प्रानन जमान पे किन बादशाहन तो लुकन हुंद हाल अवहाल दपान युस अमुक दुयम हिस्स अत मज क्या अत मज अम लिखमुत प्रान वक्त यम ये बादशाह या लुक तमन क्या हाल अवहाल तिहुंद तर्जुम अत मज आमुत करना। त्रेमिस हिस्सस मज अवलियाहन तो अस्तानन हंद हालात आमत लेखना यानी कि युस अम चोर हिस्स यथ तवारीख लिख यथ अम चोर हिस्स कर
تہٕ أکِس حِصَس منٛز لیوٚکھُن ییٚتیُک جِگرافی حالات, دوٚیمِس حِصَس منٛز لیوٚکھُن ییٚتہِ کٮ۪ن بادشاہَن ہُنٛد حال, تہٕ ترٛیٚیِمِس حِصَس منٛز لیوٚکھ أمۍ اولیا تہٕ اَستانَن ہٕنٛدۍ حالات, یعنی کہِ ییٚتہِ کٕم آستان چھِ, ییٚتہِ کٕم رُت بُزرگ, کٕم اولیا تہٕ اَمبیا چھِ آمٕتۍ ییٚتہِ, تِہُنٛد حال. یُس ژوٗرِم حِصہٕ اوس, ژوٗرمِس حِصَس منٛز چھِ کٔشیٖرِ ہِنٛدٮ۪ن فارسی شٲعرَن ہٕنٛز مۄخصر زان لیکھنہٕ آمٕژ, یعنی کہِ ژوٗرمِس حِصَس منٛز لیٚکھۍ یِم کٔشیٖرِ ہٕنٛدۍ شٲعر ٲسۍ, یِمو فارسیَس منٛز ترجُمہٕ اوسُکھ پَنُن لیوٚکھمُت, تہٕ تِہُنٛد حال لیوٚکھ أمۍ ژوٗرمِس حِصَس منٛز. یعنی کہِ أمۍ یُس یہِ تواریٖخ یُس أمۍ حسن شاہَن لیٚچھ, أمۍ کٔر یہِ 4 حِصَن منٛز بیان. حسن شاہ اوس کٲشِر پٲٹھۍ شٲعری تہِ کَران, دَپان یہِ اوس یوٗتاہ کٲشُر زانان کہِ یہِ اوس کٲشِر پٲٹھۍ شٲعری تہِ کَران. تٔمۍ سٕنٛد اعجاز غریٖبہ ناو کِتاب چھِ سٮ۪ٹھاہ مشہوٗر. دَپان أمۍ لیٚچھ اَکھ کِتاب اَکھ کٲشرِس منٛز, تَتھ اوس ناو اعجازِ غریٖبہ تَتھ بُکہِ. دَپان سُہ کِتاب ہسا چھِ واریاہ مشہوٗر. اَتھ منٛز چھِ معجزاتِ رسوٗل درٕج. دَپان یِم سٲنۍ پیغمبر ٹٲٹھۍ نبی صلی اللہ علیہ وسلم چھِ, تَمہِ وقتہٕ کٕم معجزات, کیٛاہ دٔلیٖل گٔے, تہٕ یہِ ہسا چھِ اَتھ منٛز یِم درٕج تھٲیمٕتۍ. کَمہِ وقتہٕ یِم مطلب ٹٲٹھِس نبی سُنٛد حال, تِہُنٛد یہِ طرزِ زندگی, یہِ چھِ یِم اَتھ منٛز لیوٚکھمُت, یا کٕم کٔرِشمہٕ گٔے تَمہِ ساتہٕ تِم ہسا لیکھۍ أمۍ. یہِ ژۄکہٕ دٔرۍ عالِم شٲعر تہٕ مورِخ گوٚو 1892 عیسویَس منٛز ییٚمہِ عالمہٕ تہِ تِمن سٕنٛز قبر چھِ گامُر, یَتھ رِیاستی کلچرل اکیڈمی پیور رٔچھِتھ لوگمُت. دَپان یِم ژۄکہٕ دٔرۍ یعنی کہِ یِم ہمدرد, کٕم حسن شاہ, یِم ییٚتِکۍ ہمدرد ٲسۍ, یِم سٲنۍ کٔشیٖرِ ہِنٛدۍ ہمدرد ٲسۍ, یِم عٲلِم ٲسۍ, یِمن واریاہ علم اوس, یِم شٲعر ٲسۍ, یِم شٲعری تہِ کران ٲسۍ, یا یِم مورِخ ٲسۍ. مورِخ چھِ وَنان یُس لیکھن وٲلِس, کانٛہہ تہِ تصنیٖف یُس لیکھِ تِمن چھِ وَنان مورِخ. تہٕ یہِ گوٚو 1892 عیسویَس منٛز ییٚمہِ عالمہٕ سپٕدۍ تِم فوت, تہٕ أمۍ سٕنٛز قبر چھِ کَتہِ, گامرِ, یَتھ رِیاستی کلچرل اکیڈمی سۭتۍ یُس وٕنکیٚنس تہِ مشہوٗر آمُت چھِ, تہٕ تَتھ چھُ آمُت رِیاستی کلچرل اکیڈمی ناو تھاونہٕ. تہٕ آز سپدیو سون ٹاپِک ختم. خدا حافظ ٹاٹھیو بچو.